रानी, रानी, ओ रानी, रानी, ओ रानी। ही रानी केड़ा वही होंदी? किथे रब्बू असा? काॾे वई है? यो मूं सोचो त मूं छा सोचो? मां पुछो त काॾे वई है? ऐं अमा किथे आ? चाची त चाचा ॾे बनीअ ते मानी खड़ी वई आहे। मूंखां सिवा घर में ॿियो केरु कोन हो। इन लाइ मां सोचो त अधा वारनि ॾा चकर ॾेई अचां। तोखे मूं रोकियो हो न त उन्हनि जे घर न वेंदी करे? पोइ बि हाँ? घर में अकेली हुयसि, डप पियो थिए, इन जे करे वई हुयसि। घर में ऐं ख़ौफ़? कसम सां रुस्तम, मूंखे ख़ौफ़ पियो थिए। अॼु खां पोइ जेकॾहिं घर जे दर खां ॿाहिरि ॿीहर पेर रखी न त टम टम जो हिकिड़ो ई कारतूस ॾींदोसांइ ऐं ओबा नसीब नसीब कोन थींदई, सम्झी? अदा हिननि जो घाटो अञा बि असांजे साम्हूं अकड़ियल आहे। मौला तो ॼाणे हिननि जो घाटो हेठि करणो पवंदो, हेठि। न न अनवर न, असांखे सब्र खां कमु वठणो पवंदो। जेसीं ताईं अदा वॾो पक्का सबूत हथ न करे। अचो अदी, जेकर मूंखे इजाज़त ॾीं त मां राणी सां मिली अचां। छा तूं असांजे दुश्मननि जे घर वेंदी आहे? पहिरियां दुश्मन हुया, पर हाणे उन्हनि जे घर में पंहिंजी न्याणी ॾिनल आहे। कहिड़ी तुंहिंजी पेट जाई छोकिरी आहे जंहिंजे लाइ एॾो परेशान पई थी? जिन्हनि जो उन्हनि सां रत जो रिश्तो आहे उहे एॾा परेशान कोन्हे। जेकॾहिं मां राणी सां मिली उनखे दिलासो ॾेई आयसि त हुनजी हिम्मत वधंदी। अचे वली उन खां इजाज़त वठ, बाक़ी आउं तोखे इजाज़त नथी ॾेई सघां। अदा वली दाद इजाज़त कोन ॾींदो। जॾहिं ख़बर पई वली इजाज़त कोन ॾींदो ऐं आउं तोखे इजाज़त ॾेई छॾियां त भले वली अची मुंहिंजी बेइज़ती करे तूं ख़ुशि थींदीअ, ईअं न? जेकॾहिं मूं अकेली खे नथी छॾी त पोइ तूं बि गॾु हल मूंसां। आउं तोसां गॾु हलां ऐं मुंहिंजी उन्हनि जे घर वञे जुती। अदीब, पंहिंजी छोकिरीअ जे करे असांखे उन्हनि जी हेठाई करणी पवंदी। हेठाई मूं पंहिंजनि जी न कई आहे, बाक़ी उन्हनि जी हेठाई आउं कीअं कंदुसि? अदीब, राणी जे करे असांखे ये चङाई जा पाठ मूंखे न तूं पढ़ा। मूंखे छा करणु घुर्जे छा न करणु घुर्जे इहा मूंखे ख़बर। बाक़ी तोखे अजाए रुलण जो शौक़ु आहे त तूं पंहिंजी ॻाल्हि कर, राणी जो नालो न खण। कॾहिं कॾहिं त तूं माखीअ खां बि मिठी हूंदी आहे।
त कॾहिं ज़हर खां बि कड़ी ॻाल्हाइण सां ई अंदरि थी साड़े छॾे। जेकॾहिं तूं ग़लति ख़बरूं न करी त अजायो मां छो निकिरो? मूं सोचियो त ख़बर न आहे राणी कहिड़नि ॿारनि में हूंदी। तोखे घणा दफ़ा चयो तोखे विसारे छॾ, विसारे छॾ। ईअं कमु असां लाइ न खपे, न कयो। मां हुनखे नथी विसारे सघां जेका मूंखे दिलासा ॾींदी हुई। मुंहिंजे ॾुखनि सुरनि में भाङे भाई वारी हुई। जॾहिं हुनजे मथां ॾुख ऐं सुर आहिनि त मां हुनखे विसारे छॾां? न, मां हुनखे नथी विसारे सघां। मां वञां थी राणी सां मिलण जे लाइ। आऊं चयो त हुन सॼा घर में पथर फेरे रखे दे, टंग भरी छॾींदीसि। मां तुंहिंजो कमज़ोर न आहियां। मां त तुंहिंजी इज़त कंदी आहियां, न त हेॾा हेॾा वञी केॾां थी? मुंहिंजी थी माठ करे ते वे, ख़बरदार जो तूं ॿाहिरि वई आहीं। मां चवां थी हथ कढ मां, न त चमाटाणी मुंहुं फेराए छॾींदीसांइ। मुंहिंजो नालो नाज़ा आहे, नाज़ा, सम्झी? तूं मूंखे अखियूं थी ॾेखारी? बी अचे रुगो वली, जेकॾहिं मूं तुंहिंजा उज़वो न भञरा तोखे खट भेड़ो कयो अथमि न त मुंहिंजो नालो बि मटराए छॾिजांइ। निभागी कल्ह जी छोरी हली आहे मूंखे थप्पड़ हणण, मारे थी मूंखे, अड़ी साह न तुंहिंजो कटी छॾियां। वेचारी सम्झे थी पंहिंजो पाण खे, हली आहे असांजे दुश्मननि जे घर। सभु सम्झां थी, छो थी तूं वञी आ? राणी, तूं हिकु बहादुर छोकिरी आहीं। तूं त हर वक़्तु मूंखे दिलासा ॾींदी हुई ऐं अॼु पाण ई तूं रोईं थी। एतिरो जल्दी जेकॾहिं तूं हाराए वेंदीअ त बाक़ी ज़िंदगी कीअं गुज़ारींदीअ? कहिड़ी मुंहिंजी ज़िंदगी आहे नाज़ा, कहिड़ी ज़िंदगी आहे? जॾहिं अदा वारनि जे घर हुयसि तॾहिं अदा जो शक, मुड़ुस जे घर आयमि त उन जो शक। मां त चकीअ जे ॿिनि पुड़नि में पीसिजी रही आहियां। राणी, छा तुंहिंजो मुड़ुस बि तुंहिंजे भाइरनि वांगुरु ज़ालिम आहे? एतिरो ज़ालिम न आहे, पर हुनजो शक बि वाजिब आहे। हुनखे मुंहिंजे ऐं रबूअ जे बारे में सभु ख़बर आहे, छो त हू ॿई सोट आहिनि ऐं हिक ॿिए खां का बि ॻाल्हि कोन लिकाईंदा हुआ। सच राणी, इहो त वॾो मसलो आहे। तूं हुन घर में आई आहीं जिते तूं प्यार हिकिड़े सां कयो ऐं शादी वरी ॿिए सां थी वई। नाज़ा, इहो सॼो कमु अदा वारनि जो आहे। उन्हनि पंहिंजी दुश्मनी निभाइण जे लाइ मूंखे हिन घर में हथियार करे मोकिलियो आहे। जेकॾहिं उन्हनि खे मूंखे खून बाह में ॾियणो ई हुयो त मुंहिंजो ॾेका रबूअ सां कराए छॾिना। न राणी, हाणे रबूअ जो नालो तूं पंहिंजी ज़ुबान ते बि न आण। मां मञां थी नाज़ा त शादी खां पोइ औरत जो मुड़ुस ई उनजो मिजाजी खुदा हूंदो आहे। हाणे न मुंहिंजी दिलि में रबूअ जे लाइ का बि जाइ न आहे, पर इहा ॻाल्हि मां रुस्तम खे कीअं सम्झायां? समझी वेंदो, आस्ते आस्ते रुस्तम समझी वेंदो। तूं दिलि न हार, अलाह वॾो आहे। न नाज़ा, मूंखे नथो लॻे त को रस्तो मूंखे मक़ाम ॾींदो जी मां हक़दार आहियां। अदा वारनि जेकी चाल खेॾी आहे न, उन में उहे कामयाब थींदा। अलाह न करे नाज़ा, पर मुंहिंजे करे जेकॾहिं ॿई सोट पाण में विड़ी पिया त पोइ मां न हिन घर जी रहंदसि त हुन घर जी। पूरो ॻोठ मूंखे अपागण थो चए, पोइ त मुंहिंजे मथां इहा मोहर लॻी वेंदी नाज़ा त शादी खां पहिरियां भाउ जो सिर खए ऐं शादी खां पोइ अलाह ई न कंदो राणी, अलाह ई न कंदो त को अहिड़ो ॾींहुं ईंदो। बस ही तुंहिंजे इम्तिहान जी घड़ी आहे, इन जे करे
पंहिंजो हर कदम संभाले खण। ईअं सम्झ त तूं हिन वक़्तु हिकु पुलसरात ते बीठल आहीं। चङो, मां हाणे हलां थी। पंहिंजो ख्यालु रखिजे। अदा तव्हांखे सावण वारनि गुमराह करे छॾियो आहे, कूड़ मथां कसम खणी। मोला दादा, मूं ज़िंदगीअ में पहिरियों दफ़ो हिकु तरफ़ो सोचे धोखो खाधो आहे। हाणे तव्हां बि इहो विसारे छॾियो त सावण वारा को पीरल जा कातिल आहिनि। अदा पीरल जा जेकॾहिं कातिल न मिलिया न, सॼे ॻोठ में असां मुंहुं खणी न घुमी सघंदासीं। छा था सम्झो तव्हां त मूं पीरल जे कातिलनि खे बख़्श करे छॾियो आहे? मञियोसीं सावण वारा कातिल न आहिनि त पोइ ॿियो केरु थो थी सघे? ऐं ॿिए कंहिंजो बि असांजे मथां पलाद न आहे रहियल जेको अची अदा खे क़त्ल करे वेंदो। जंहिं रवे सां मां सोचां थो न, उन तरफ़ तव्हांजो ख्याल ई कोन थो वञे। त पोइ खुली ॻाल्हि कर अदा, त उहो कहिड़ो कम वक़्तु आहे जेको असांजे हाव मथां ॾंभ ॾेई वियो आहे? मुंहिंजो हिन वक़्तु रुपए जो रुपयो शक जबल मथां आहे। जबल? उनमें एतिरी हिम्मत किथां आई? अदा जबल वारनि जो हमरा अदा सां गॾु क़त्ल कयो वियो आहे। इन ई करे ई त मुंहिंजो शक इन तरफ़ थो वञे। ऐं जबल पंहिंजा पेर मिटाइण लाइ पंहिंजे ई हमराह जो खून करे छॾियो। जबल जी त एॾी असां सां दुश्मनी न आहे जो हू असांजे भाउ जो क़त्ल करे। उन जो कारण आहे नाज़ा, जंहिंसां हू बेपनाह मोहबत बि करे थो ऐं हूअ हुन जी मंग बि आहे। ऐं इहे माण्हू पंहिंजी इज़त ऐं मंग लाइ कुझु बि करे सघनि था। जबल असां खां कमज़ोर आहे, उन ई करे अदा पीरल सां गॾु हुन पंहिंजो हमराह मारे असांजो ख्याल ॿिए तरफ़ करे छॾियो। जबल असांजे सावण जी दुश्मनी मां भरपूर फ़ाइदो वठी वियो आहे। त पोइ जबल खे एॾी मोहलत छो अदा? इजाज़त ॾे त हींअर जबल खे कीरे अची तुंहिंजे अॻियां बीहारियांसि थो। जबल खां पलांद करण खां पहिरियां हुन जे मथां पक्की साबिती बीहारणी पवंदी। इहो साबित छॾे ॾियो अदा, सिर्फ़ तव्हां इजाज़त ॾियो। बाक़ी जबल पंहिंजी ज़बान सां पाण क़बूल करे थो। जबल मार जो ॾाढो, उन जे मथां साबिती बीहारण लाइ असांखे का कमज़ोर कड़ी हथ करणी पवंदी। ऐं मुंहिंजो अंदाज़ो आहे त अदा पीरल जे खून में सिर्फ़ जबल जा अकेला हथ नाहिनि, उन सां गॾु को ॿियो बि आहे। ऐं उहो केरु थो थी सघे उहो तव्हां बि सम्झी विया हूंदो। हा दा, सम्झी वियुसि त ॿियो केरु हूंदो। ऐं इन खां ई अदा पीरल जे खून जा सबूत मिलंदा। हाणे मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, तव्हां हीअं कयो जो वञी इन मोर खे खणी अचो। मोर खे जीअं पादर जे मथां पादर लॻंदो न,
इहो पाणे पासींदो त मूंसां गॾु केर केर हुआ। कन खोले ॿुधी छॾियो, इन कम में का बि जल्दबाज़ी न कजो। जेकॾहिं असांजे मथां कंहिंजो बि ज़रो शक पियो न त मां तव्हां ॿिन्ही जी खल लाहे छॾींदुसि। कातिल उहे न आहिनि, कातिल को ॿियो आहे। कातिल को ॿियो आहे ऐं तव्हां जहिड़े शातिर माण्हूअ खां अञा ताईं लिकल आहे। हुन जो सबब सिर्फ़ इहो आहे त असांजो शक सिर्फ़ हिक तरफ़ो हो। असां जुनून में अची ॿिए तरफ़ मुंहुं ई न मोड़ियो, पर जेकॾहिं मां होश में अची उन वक़्त बि नज़रूं चारई तरफ़ घुमाया हा न त कातिल मुंहिंजे पेरनि में हुजे हा, पर हाणे बि घणो वक़्तु हो मूंखां लिकी कोन सघंदो। जबल कहिड़नि सोचनि में गुम आहीं? मोर सोचूं त ज़िंदगी जो हिस्सो आहिनि। कॾहिं का सोच त कॾहिं का सोच। जबल घणो न सोच, वरी करी न को ग़लति कमु। मोर तोसां हिकु सलाह कयां थो, पर यार इहा ॻाल्हि कंहिं ॿिए सां न कजांइ। ॿुधाए कहिड़ी सलाह आहे? मां चाहियां थो त तूं नाज़ा खे हितां वठी निकिरी वञ। मूंखे ॻोठ जे रस्ते जी ख़बर कोन्हे। अदीक जे हितां वठी वञा त मां काॾे वेंदुसि? तूं ॿार आहीं जो तोखे ॻोठ जो रस्तो न मिलंदो। कसम सां जबल मां मज़ाक कोन थो कयां, पर ॿुध तूं नाज़ा खे वठी छो नथो निकिरी? मोर नाज़ा खे त मां हितां ज़रूर वठी वेंदुसि। जेकॾहिं ॿी वाट न सुझी न त तव्हां सभिनी खे बाहि जे मच में उछलाए मां नाज़ा खे हितां ज़रूर वठी वेंदुसि। अदीक जे हितां वठी वञा त मां काॾे वेंदुसि? कसम सां पर ॿुध पत्थर जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था, रिश्तनि खे रुलाइनि था। ही पत्थर जा माण्हू